ए, कौन मिलत है वहाँ? ए हे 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 हे। चलो, अभी उसको एक्सपोज करते हैं। इधर आ, इधर आ। नहीं, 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 सालुंके, यहाँ कुछ तो गड़बड़ है। भाई, वही बदनामी में सुना दे, पता है? हाँ? हेलो संगी हो, नवा वीडियो में स्वागत है। त रास्ता देख के तो पता चल गिस होही कि हमन कहाँ जात हन। हमन जात हन सोनगुड़ा जरवे और पहुँच गए हन। अपन साथ में है स्कूल फ्रेंड मनोज दास, ठीक है, और मैं भगवा गमछा धर के। इस प्रकार से नज़ारा है। वो दिन अच्छा खासा बारिश हो रहिस हे 2-4 दिन पहली, और पानी ला देखत होही आप मन, बहुत ही अच्छा नज़ारा है यहाँ। काफ़ी ज़्यादा भीड़ रहथे और आए दिन यहाँ कुछ कुछ दुर्घटना होत रहथे, मारपीट की घटना। अबे एती आ, एती आ, खड़ म झन खड़ा हो ना रे, एती आ। संग म जाए रही है संगी संगी, त एक दू झिन उपद्रव रथे, तेला समझाए बर अउ चमकाए बर लागथे। अउ टूरा के सगाई हो गए, जेकर वजह से एला संभाल के रखना मोर जिम्मेदारी है। और देखत हुइहा कि अभी के व्यू ह काफ़ी ज़्यादा सुंदर दिखत हे ना, जो पान पत्ता है ते ह कलर ग्रेडिंग करे हों मैं ह काइनमास्टर म, तो काफ़ी ज़्यादा अच्छा लुक आथे नेचर के। और यहाँ से कूद के नहाए के रिस्क बिल्कुल मत लिहा, बहुत ज़्यादा खतरा हो सकत हे। तो अभी अपन व्यू के मज़ा लेवा, ठीक है। ये अपन संगी मनोज दास के जगह जगह फोटो खिंचाए के काम है, आने आने मोबाइल ला दे देथे, मैं नहीं खींचत रहेन त। अउ मैं तो बढ़िया बढ़िया मतलब पोज में वीडियो बनाए के कोशिश करत रहेन कि अच्छा से वीडियो बन जाए करके। और ये पानी के थोड़ा सा सीन ले ले हूँ संगी हो। डड़िया कोतरिया तो नहीं कूदत हे, लेकिन बिच्छल बहुत है, गिर के थोथना टूट जाही फट ले, है ना। त असना असना जगह में ना बहुत सावधानी से रेंगे बर लागथे। और ये करा कुछ गड़बड़ लगिस हे मोला, काबर के सुन्ना कुरिया है। ए, कौन मिलत है वहाँ? ए हे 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 हे। चलो, अभी उसको एक्सपोज करते हैं। इधर आ, इधर आ, इधर, इधर आ। ये का है, बता। लड़की अभी भागी है उधर। कैसी अपमानजनक बातें कर रहा है लड़का, ये अश्लील है ये लौंडा। ये बता मेरे को। अच्छा, अच्छा, तू बाहर द्वार का है ना? लड़की कहाँ की है? कहाँ की है? तो अपन संगी के साथ कुछ स्क्रिप्टेड हंसी मजाक, उम्मीद है आप मन ला एकदम सीरियसली सही लगिस होही, मैं जानत हूँ, काबर कि मोर उसने एक्टिंग रथे। और जाते हुए घर कती, और ये कुछ फोटो वगैरह, और काफ़ी ज़्यादा अच्छा फोटो आया है संगी हो, समझत हुई है। और जाते हुए चलो भाई लोग, अपन जा रहे हैं, फिर हो गया अपना व्लॉग वीडियो कंप्लीट। चल इधर चले ना, ऐसे, ऐसे में, ऐसे खड़ी लेने, ऐसे में।